हेलो फ्रेंड्स मो अशोक आदित्य डायरी फार्म एंड फार्मिंग आइडियाज यूट्यूब चैनल को आपण मानक स्वागत करुच्ची। आज आम गंजाम जिलार हिंजिलकाट ब्लॉक रो सिकरी ग्राम को जीवा। यही बाबू जनक 30 वर्ष है डायरी फार्म कर अति सुंदर भाव में डायरी फार्म चलाती क्षीर ओमफेड को दिखती दुग्ध समवाय समिति भी कर। अच्छा ये बाबू सुपर नेपियर भी लगे प्राय 15-20 भाण बिल सुपर नेपियर लगे। अच्छा यांकर मैनेजमेंट किपरि क्षीर केते रेट बिकती ए बाबू गाई सेल परचेज भी काम करती। आसतु पाखर अनुभूति लाभ क्षति किसी बुझी ना परिचयटा दिंतु। मो ना किशोर चंद्र पाढ़ी सिकिरी भाया हिंजिलघाट डिस्ट्रिक्ट गंजाम। आपण फार्म करिवार केते वर्ष होला सर? फार्म कर अप टू 92 आरंभ कले। 92 रे फार्म करते आरंभ कर पाखापाखि 30 वर्ष 30 इयर्स। अच्छा आपण फार्म स्टार्ट करला केतुटी गाय स्टार्ट करथिले? मु जोडे गाय स्टार्ट करथि। अच्छा बर्तन केतुटी गाय अछि आपनरो? बर्तन 8टी गाय अछि। 8टी गाय अछि। एई 8टी गाय रु केतुटा मिल्किंग अछि आ केतुटा पढिया अछंती? तार 4टा मिल्किंग अछि आ 4टा गर्भ अछि केरिंग स्टेज। अच्छा एई गाय टी आपण केते खीर दिए? एई गाय टी 14 लीटर खीर दोछि। 14 लीटर खीर आगे सकाळे 7 संध्या 7। अच्छा सर आ एई गाय टी? एई गाय टी केरिंग स्टेज 8 मास गर्भ। 8 मास गर्भ। आगे ये क्रॉस ब्रीड गाय गुडा? क्रॉस ब्रीड हां F1 गाय आ छडा छी हमर। ए छडाटा ए लांडी से हमर मोर छडा निज घर छडा। हां निज घर छडा 2 वर्ष भीतर गाय सक्षम हैला। ये प्रेग्नेंट बर्तन हां 6 मंथ्स 6 मास। हां सर अब ए गाय टी? ए गाय टी गर्भ अछि। गर्भ अछि। हां केते मास गर्भ? 5 मास हैला। अब ए गाय टी सर? ए गाय टी 7 मास गर्भ। 7 मास गर्भ। ये सी 7 मास गर्भ। 7 मास? हां हां। अब से गाय टी? से गाय टी मिल्किंग खीर दुआ अछि। हां बर्तन एथु कोडा को गाय आपण अधिक खीर दिया गाली गाय? फर्स्ट गाय से गाड़ी प्रथम गाय अधिक खीर दिया। अच्छा दिन को केते लीटर से खीर दिए? से दिन को 12-14 अछि। 12-14 दिए। अच्छा सर खीर आपण किमती बिकंदी आपण? खीर एठी लोकल से लोक गाय खीर वाली भल खीर वाली किनी नउचंती रेस्ट खीर ओमफेड पठाय होछि। अच्छा लोकल जो सेल करंती कि लीटर पिछा केते दियंती? लीटर पे 40 टका नउचंती। 40 टका बिकंती। अच्छा जो ओमफेड को दियंती? ओमफेड 33-34 अच्छा ये गाय गुड़ा केबे एफएमडी कोन रोग केबे कोन देखै छी आपण? टाइमली दिया होछि इंजेक्शन एफएमडी दिया होछि। वैक्सीन करा होछि। आ डीवार्मिंग करंदी? डीवार्मिंग करा होछि प्रति 3 मास डीवार्मिंग करा होछि। हां करा। गोबर परीक्षा करी करंदी ना? गोबर परीक्षा भेस परीक्षा गले हमर को कर्मी से करू ताकि औषध दिया औषध दियंती। अच्छा आपण गाय गुड़ा इंश्योरेंस करंदी ना करंदी? इंश्योरेंस ओमफेड इंश्योरेंस करछि। ओमफेड इंश्योरेंस करे आपण गाय गुड़ा। अच्छा खाइबा कोन कोन दियंती? खाइबा घास। घास की घास दियंती? ए हमरो NB21 NB21 सुपर नेपियर। हां सुपर नेपियर। अच्छा दिनु केते किलो लागे दियंती घास? जति जो गाय खाइ पारे जति सफिशिएंट खाइ पारे। आ दाना कोन दियंती? दाना हमरो श्री भोग दाना। श्री भोग दाना। हां अच्छा अच्छा आपण 30 वर्ष अभिज्ञता अछि आपण पाखे। आ बर्तन तो आपण भलो चलुथिबे फार्म डी। किंतु प्रथम हम बहुत असुविधा हिथिबो। प्रथम जानि कोन असुविधा हिछि टिके हम दर्शक बंधु कोंतु ना? इंडिया गाय गर्भरे गरम जानि पारे नै। हां आ डॉक्टर एई करी डॉक्टर एई गला टाइम गडी जीवा आसीबे आ रिपीट हबो। इंदे विचार हेले निजे मु फर्स्ट एड ट्रेनिंग गली निजे मु ट्रीटमेंट दोछि इंजेक्शन औषध निजे सेल्फ सर्विस निजे। ए की करथुन आपण? ए निजे मु करछि। ए आपण निजे करन? अच्छा जणे हम दर्शक बंधु गाय हिट रे आसला बोली किपरि जानिबे टिके बुझांतु ना? हां गाय गरम आसी तार सिम्पटम्स लक्षण। हां लक्षण कोंतु? तार लाल निर्गत हबो। नाळ तापर कुंडा दरडो अन्य गाय ऊपर चढियो। अन्य गाय ऊपर चढियो। तार लक्षण जना पड़ियो। खीर दुआ रहिबो ना तो उठा मारियो। जण हम जान तो गाय गरम आसी। ले गरम आसार फर्स्ट स्टेज सेकंड स्टेज इंजेक्शन दे रहिबो। सेकंड स्टेज डाकले डॉक्टर नथिबो। डॉक्टर छुट्टी रे पळैथिबो। हां से गाय से फेल। अच्छा ए करियो आपण रखुचंती सीमन? हां सीमन फेल। हां हंडी देछि ओमफेड देछि। ओमफेड दे बडा हंडी देछि साना हंडी देछि। कार गाय के इंजेक्शन दे छोट हंडी रे सीमन धरि जाई देइ रछि। अच्छा अच्छा आपण जाई ए करि गासन? ए करि रछि। अच्छा आपण पाके जो ए सीमन गुडा अछि को कंपनी रो को ब्रीड रो? जर्सी अछि। जर्सी रखुचंती? हां हॉलिस्टन अछि। तापर हम गिर अछि। हॉलिस्टन को कंपनी रो ना देखिनांती? मो कंपनी जानते सीमेंट ओमफेड दोछि। ओमफेड रो। अच्छा आपण गोटे ए कोले आपण केते टंका नियंती?
अन्य पाखा कार करियो जदी 50 टाइम 50 टा नियन सब तो आपन की डाके जदी आपन जाई करि आसीबे करि आसी अच्छा बहुत बहुत धन्यवाद थिबे आपन टिके हेल्प करू चासी जे नुवा नुवा करिया चाहूची से ए फार्म रे कोन कोन असुविधा गुडा भोग करे मेन हैला फडर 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 घास गाई मिले स्वास्थ्य भलो सब भलो हां आ मिनरल मिक्सचर आ कैल्शियम कैल्शियम घास मिलले किछि दरकार नै घास सफिशिएंट हां सफिशिएंट घास दर किछि दरकार नै हां आउ कौन कौन असुविधा सब देखा दिए फार्म रे असुविधा क्षीर मार्केटिंग सोसाइटी न देख लोक पानी मिसे प्राइवेट रे बहुत पैसा हला लिखि काली के सोसाइटी न बनी बुझिले पानी मिसे सोसाइटी पैसा मिलियो लॉस न भेजो काला क्षीर हले पैसा मिलियो आउ कौन कौन असुविधा सब देखंदी आ एमि देगा टाइम रे एफएमडी के देखा दे एफएमडी आगे गाई आनी एफएमडी देबे इंजेक्शन देबे अबळा करी आपण वैक्सीन करन दिता हां वैक्सीन टाइमली वैक्सीन करा होछ गवर्नमेंट आसी करे वैक्सीन करे गवर्नमेंट स्टाफ आनी देबे नाले टाइम हेरे मुझे ओम फुर आनी कि निजे गाई जे इंजेक्शन देबी अच्छा आपण 30 वर्ष रो अभिज्ञता आगे तो हम चासी भाई मानू कोन सुनांदु ना रोग रोग ऊपर कोन कोंदु रोग ऊपर आगे गाई हला मेन हला 3 मास थरे डिवरिंग करिया पड़ो 3 मास थरे 3 मास 100 दिन थरे डिवरिंग करे किछ होनी आ तार कोर्मी भती त हम केते दाना कुंडा घास खाइयो दा कोन हो हां हां असुविधा नहीं लोग टाइमली करना क्षीर दूचे क्षीर दूथे खाद्य दूथे टाइमली सर्विस करिया पड़ो हां आउ थनहरा रोग केबे देखा देछि थनहरा रोग हेछि थनहरा रोग हो संगे से ट्रीटमेंट करिया डॉक्टर राखियो डॉक्टर नथि छोटे थी त अपना अपना फुली ताको चिरे रे टिट साबन मारिगिरी ताको औषध दा पड़ियो स्प्रे करिया पड़ियो संगे से प्राइम स्टेज न कले से पना फुली कई खचीर खराब हे जियो अच्छा आपण को देसी चिकित्सा कोन करंदी थनहरा रोग नाही देसी चिकित्सा किछि नाही मत पेंडिस्टिन दे मिलछि पेंडिस्टिन के फुलिला बेले पेंडिस्टिन ट्यूब जा छाडी तांगे जे स्प्रे कर दे दबि जियो आपण ए सेडडी लंबा केते चौड़ा केते 15 फुट चौड़ा 15 फुट नहीं चौड़ा 15 फुट हां आ लंबाडा 50 फुट 50 फुट अच्छा एसिडिटी आपण बहुत पूर्व करथिले ना मझिरे तियारी नहीं फास्ट करछि अछि अच्छा हां ते हाइट करी था कहले ते गरम हो बोली आग फास्ट करथिली इटू करथिली 12 फुट करथिली आ गरम होलु आ 3 फुट हाइट करथिली हाइट 15 फुट सर मु आगुरु आसी देखिथिली आपण टी अधिका गाई थिला ए साइड गुला भी गाई भर्ती थिला एबे टिके कम गाई के पूरा अछि गाई छुआ दला लोक नै होछन किनी नै होछन आपण बिकु जुनी गाई बिके केना करछि बिके केना करन लोक खाद्य देखुछन क्षीर देखुछन नै होछन ओहो ताले किए जदी चासी भाई चाहे तो आपण पाखे आसी क्षीर दुई के नै परियो हां नै अच्छा आपण किंदी बिकोंदे लीटर पिछा क्षीर रेट बिकोंदे ना गाई अनुसार आपण रेट गाई अनुसार मनकर 10 लीटर दब छड़ा गाडा जति रेट बुढ़ी गाडा एज रेट कम रेट ताको वैल्यूएशन कर दिया एंदी कर दियंती आगे अच्छा मु आपण को नंबर डिस्क्रिप्शन दे देबी आगे जदी को चासी भाई चाहे तो से आपण आसी न आगे सर आपण एते वर्ष ला करलेनी आगे तो आपण लॉस प्रॉफिट कोन लॉस केते होची ना प्रॉफिट होची लॉस क्वेश्चन नहीं प्रॉफिट ही प्रॉफिट विशेष प्रॉफिट नहीं के अभाव होनी आ गाई गोटे गोमाता सेवा कर धर्म गोटे धर्म हां लोक मात्र सर टिके नाकट कंदी ये गाई ए गोबर आगे क्षीर खाइबे दही चला खाइबे सब खाइबे गोबर गाड़ी राजी हेबेन जिनस गोबर भाग्य थिले बाहर कर समस्त बाहर करि परि नै हां आ सर मिनरल मिक्सचर अपन दोचंदी हां मिनरल कंटिन्यू करा होछि आ कैल्शियम दियंदी हां कैल्शियम मिनरल मिक्सचर को कंपनी दियंदी ना उमफड़ राणी दियंदी नै मिनरल मिक्सचर हमरा को ये राउंड जो मेन कैंटर हां सर आउ आपण हम चासी भाई मानू कोन उपदेश देबा चाहंती कि एमदी आसिले घास चाष कर गाई की दाना कणी चोकड़ सब देले पैसा ए बाबद पड़ुछ हमरो घास टीटी कर धान करिया आज्ञा धान बिकिया केबे देबा के मिलियो घास गद राती उपला घास कटा राती खाली सकाळ क्षीर पैसा हला सकाळ कटा हला उपली पैसा हला हां घासर महत्व के जानना गाई गाईटा माने जन्म होईची घास पाळ घास पे गाई होची रोमंत प्राणी घास खाय पे हिजी हां तृणभोजी प्राणी आमे घास देबानी आ गाई रो देह भलो रहो बोले की रहइबो ताको दाना बिरकणी चोकड़ो ए छतुआ या खाइयो त क्षीर दबो बोली हां हां एम दिया सर गाई आपण के रिपीट हेची रिपीट माने ना बारंबार रिपीट हो नहीं रिपीट होची गोटोड गाई रिपीट गोटोड गाई हां होची रिपीट होची अच्छा रिपीट हला आपण कोन करंती रिपीट नेक्स्ट ईयर रह जाए हां चौकी टाइम ले एई कोले गोटे थर करंती ना दी थर करंती कोडा कोडा रिपीट थर थर हुए टाइमली करिवला रहि जो गोटे थर तार लक्षण जानि हां हां आ लक्षण आउट हो गेले दी थर रिपीट हो दी थर तीन थर गोटे हुए मुख्य कथा हला से जेतोले हिट आछि तार 12 घंटा पर गोटे थर करिया 8 घंटा पर 8 घंटा पर 8 घंटा पर तापर आउ 8 घंटा पर आउ गोटे कोले
ବି ଭଲ ସେ ତ ରହିଯିବ ଗୋଟେ ଥରକରେ ଆଉ ସେକେଣ୍ଡ ଧରଟା ନାହିଁ ଦରକାର ନାହିଁ। ରହିଯିବ 8 ଘଣ୍ଟା ପରେ ଜଗିକି ଟିକେ ଟାଇମ୍ କରିଦେବେ ହେଲେ ସେ ଆମେ ଜାଣିବାଟା ତ କଷ୍ଟ ନା ସାର୍। ଏ ହେଲା ପ୍ରପର ଟ୍ରିଟମେଣ୍ଟ କରାଯାଇଛି ଆଜ୍ଞା ତାର ଫାର୍ଷ୍ଟ ସେକେଣ୍ଡ ଥାର୍ଡ଼ ଫୋଲ୍ଡ ଅଛି ଥାର୍ଡ଼ ଫୋଲ୍ଡ ଯଦି ସିମେଣ୍ଟ ଡେଇଁଲା ସେ ରହିଯିବ ଆଉ ଏଇ କରିତେ ଫାର୍ଷ୍ଟ ଫୋଲ୍ଡ ଛାଡ଼ିଦେ ବେଲେ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଗୋଟେ କି ଯୋଡ଼େ ଜୀବାଣୁ ଯିବେ ସେ ଗୋଟେ ଯୋଡ଼େ ଜୀବାଣୁ ଲାଷ୍ଟ ହେଲେ ରହିଲାନି ଆଉ ବାସ୍ ଏବେ ଆମେ ବାହା ବେଦିରେ ଯିବା 200 ଲୋକ ଯିବା ବରଯାତ୍ରୀ ହେଇକିରି ଜଣେ ଆଜ୍ଞା ବେଦିରେ ବସିଛି ଆଉ ସବୁ ଲୋକ ପଳେଇ ଆସୁଛନ୍ତି ନା ସେମିତି ଆଉ ହଉ ସାର୍ ଆପଣ ଆମ ଚାଷୀ ଭାଇମାନଙ୍କୁ ବହୁତ ବହୁମୂଲ୍ୟ ଦେବାରୁ ଆମେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ